कुचामण के मांय देख के आयो, हनुमानगढ़ के मांय देख के आयो, एक करनाल के मांयने भी एक इंजीनियर है, बठे भी मैं देख के आयो। 3 बीघा के मांय लगा राखी है। है ना? नहीं, कांटा कढ़िया ना, ये एक बार तो बोलिया होगा कि भाई कि फ्रूट लागसी कांई आंके, जणा ल्याके खिला दिया और अब लागे ना, अब खा ले से। बाप बेटा के यां हुई कि पढ़ाई के मांयने तो जकी मेरी रुचि है वा थोड़ी कम ही। 20 दिन के मांयने म्हारी जकी पूरी तैयारी ही बा मैं करी, बीके बाद में लगाया आने। और महीना के मांयने 5 दिन के मांयने काम कर लिया, वो तो बहुत है। आपणे 4 लाख रुपया लगभग लाग चुक्या। और एक पीस 100 रुपया प्लस को ही बिके। 100 रुपया प्लस को बिके। आ जोड़ी मम्मी र बेटा और बेटा की बू, तीनां की आ जोड़ी है जिकी ड्रैगन फ्रूट की खेती करबा लाग री है। अगर आप भी शिक्षा नगरी सीकर में आ रहे हैं और सोच रहे हैं अपना खुद का घर, फ्लैट, प्लॉट या कमर्शियल स्पेस लेने का, तो अब आपको कहीं और जाने की जरूरत नहीं। सीधा आइए SRBD limited के पास, जो सीकर के सबसे अनुभवी बिल्डर हैं। सिर्फ 24 घंटे में आपको मिल सकता है आपका सपना घर, फ्लैट, प्लॉट या कमर्शियल स्पेस, वो भी बिना किसी झंझट के। साथ ही उपलब्ध है सभी बैंकों से फाइनेंस की सुविधा। तो अब सोचिए मत, अभी संपर्क करें। नमस्कार, राम राम। मैं रिपोर्टर दिलराज और खेती किसानी का वीडियो और आपणा शेखावाटी का लगातार मैं लेतो आयो हूँ, लेकिन आपणा शेखावाटी का किसान है जका कम कोनी है। इयान की चीज की पैदावार कर दे है जका आपणे कई बा ई बात है कि आपां सोचां भी कोनी। बात करां के खेती की बात करां, गेहूं है, बाजरो है, ये तो जका नॉर्मल पारंपरिक खेती है जकी होती आई है। लेकिन आजकल फ्रूटिंग को शौक है, सब्जियां को शौक है खेती करबा को, क्योंकि आज को किसान है जको आधुनिक खेती अपनासी जणा ही जार कुछ ना कुछ फायदो है जको उसी। लेकिन हीरालाल जी गांव है कुशलपुरा, अर बी खेती ने लेर आया है जकी आपां तो सोचे ही कोनी। आपणे इंडिया की बात करां तो आ खेती साउथ साइड हुए है, और विदेशां की बात करां तो वियतनाम है, उत्तरी दक्षिणी अमेरिका है, बी साइड के मायने हुए। अब भाई जी थे बात करां जणा थे इके मायने देख ल्यो और नाम बताओ इको कांई नाम है। नाम है ड्रैगन फ्रूट। और सबऊं ज्यादा देखबा ने कई बार मिल्या करे है कपिल शर्मा शो पर, टेबल के ऊपर बैठा बैठा है जका दिखाबा के मायने। पहली तो मने या बताओ हीरालाल जी, ओ ड्रैगन फ्रूट वालो खेती वालो जच्यो कांई, कपिल शर्मा में देख्यो पहली बार या फिर थाकड़ा खेत में ही देख्यो? नहीं, नहीं, मैं तो म्हाला खेत में देख्यो कि 100 से ज्यादा देखा कोनी मैं। हाँ। या बात। हीरालाल जी, बात करां गांव के मायने, आपणे खेती की बात करां ना, बा ई बात है, गेहूं बाल्यो सर्दियां के मायने और गर्मियां के मायने बाजरो बाल्यो और कोई, हाँ, गुआर गुर बाल्यो और बस आ ई खेती चालणी है। पारंपरिक खेती। बीके अलावा कोई बात करां तो थोड़ी बोली सब्जी बाल्यो। बिल्कुल। लेकिन ड्रैगन फ्रूट की शुरुआत है जकी इके बारे के मायने कियां सोची? इके बारे में जियां म्हारा पापा जी जका सर्विस में ही, तो बे जियां क्या के मायने है? RAC के मायने ही, फोर्थ बटालियन जयपुर ड्यूटी है बाकी। तो बे यूट्यूब के ऊपर वीडियो वीडियो जका देखता रही। अच्छा। तो बाके आ चीज सामने आई और इके ऊपर बे जियां अमल करियो और म्हारा बाप बेटा का आपस में बात हुई इके ऊपर। बाप बेटा के बात कांई हुई, बा बताओ पहली तो पूरी। बात बाप बेटा का यां हुई कि पढ़ाई के मायने तो जकी मेरी रुचि है वा थोड़ी कम ही। अच्छा। तो बोल्या तू ई साइड के मायने थोड़ो बहुत प्रयास करके देख ले, अगर सक्सेस हो जा तो बहुत ही बढ़िया है, और बाकी अगर नहीं हुआ तो कोई बात कोनी, 2-4 महीना न कमाया सही, आ बात है। अच्छा, मतलब पापा जद अत्ती बात कह दे है तो बेटा को कॉन्फिडेंस है ना, वो ऑटोमेटिक ही बढ़ जावे है। बिल्कुल, बिल्कुल। एज कितनी है थारी? मेरी एज 26 साल कंप्लीट कर चुके हूँ, 27वीं लाग चुकी है। अच्छा, 26 साल है, जणा कह रिया कि काम पढ़ाबा वालो तो काम, पढ़बा वालो, पढ़ाबा वालो और वो तो मेल बैठे कोनी। आपने कुछ नयोपन करो, और बे यूट्यूब पर काढ दियो के तने? हाँ, हाँ, बे ही दिखायो मने। बे दिखायो, बीके बाद में आगे की प्रोसेस कांई री, थे की हिसाब ऊं रिसर्च करियो, क्योंकि कोई भी खेती करां ना, कठे भी अनुसंधान केंद्र वो बठे सीखबा ने जाणो पड़े, करणो पड़े, बीके बाद के मायने या सोचां कि ओ रिस्क लेवां कोन लेवां। बिल्कुल। पहली बात तो बीके बाद में प्रोसेस कांई री, की हिसाब ऊं बीके बाद में जियां मने पूरी छूट दी गई कि जठे भी इका बड़ा फार्म है तू बठे विजिट कर, बीजा देख। तो इसलिए मैं सबऊं पहली जका नया फार्म ही, जका छोटा फार्म जका लगाएड़ा हा। अच्छा। बे मैं देखवा ने गयो। फ्रूट का है? हाँ। तो जका मिल्या भी आगे थाने? ना, ना जी, बा ऑफ सीजन ही। अच्छा। फरवरी की बात ही बा लगभग। जियां 20 दिन के मायने म्हारी जकी पूरी तैयारी ही, बा मैं करी और बीके बाद में लगाया आने। कुण सी जगह देख रहा है आते जी? मैं कुचामण के मांय देख के आयो, हनुमानगढ़ के मांय देख के आयो, एक करनाल के मायने भी एक इंजीनियर है, बठे भी मैं देख के आयो। मतलब राजस्थान पार भी कर दियो? पार भी कर दियो, क्योंकि यूपी साइड के मायने और पंजाब साइड में बढ़िया खेती हो रही है ये बात। जणा कांई निष्कर्ष निकाल्यो देख रहे हैं ना? निष्कर्ष आपणे बस को सौदो है कोनी है, आपाली जगह के ऊपर हुसके कोनी हुसके? देखो, लाग्यो तो थोड़ो मुश्किल ही काम, लेकिन जियां राजस्थान को नाम आ जाए, जहाँ हनुमानगढ़ है कि जको आपणो ही एरियो है। बिल्कुल। तो बीके नाम के कारण आपां या सोची कि हनुमानगढ़ में हो सके तो आपां सीकर में भी ई चीज ने करके तो बठे तो जी हम नहर आली माटी भी अलग है, आपाली माटी भी अलग है, लेकिन फेर भी थे अठे हिम्मत करी। ईके मायने या है जियां सर्दी, लो सर्दी होवे, बीके मायने दिक्कत आवे थोड़ी बहुत। अच्छा। हाई टेम्परेचर के मायने भी दिक्कत आवे, तो बठीने जियां बस जका सर्दी जियां डाउन जाए, जियां टेम्परेचर डाउन जाए, बीके मायने बस जी हिसाब ऊं कंट्रोल करें, बी हिसाब ऊं आपां गर्मियां के मायने भी इन कंट्रोल कर सकां। अच्छा। बीके मायने आपां ईके बीच के मायने कोई इंटर क्रॉप ले ल्यां। अच्छा। तो बी हिसाब ऊं कर सकां। अब देखो थे, सैंधना लगा राख्या हैं आपां। अच्छा, तो सैंधना है क्या? ए सैंधना लगा राख्या हैं, तो आगली साल आपां ने आगे ऊपर खर्चो करबा की कोई जरूरत कोनी, बीच में इंटर क्रॉप करबा की कोई जरूरत कोनी। बिल्कुल। बिल्कुल, गर्मियां सूं आपां बचा सकां, आपणो जो डाउन टेम्परेचर है, वो भैया भी बा सूं कम ही जाए है आपणो। अच्छा, सर्दियां के मायने काई दिक्कत आवे आके मायने देखां तो? सर्दियां के मायने मेनली आके मायने फंगस लागे एक। अच्छा। तो बीको इलाज तो भैया देख्या वही है कि जठे फंगस आवे बीं जां बी डाली ने काट के बगा दो परे। अब मने या बताओ, ओ ड्रैगन फ्रूट है और ई ड्रैगन फ्रूट के तौर पर थे देख्यो, लगाबा की सोची, तो कत्ता टाइम की फसल है आ, कत्ता दिन में लाग जासी, ये सारी चीजां है, आको भी ध्यान राखणो जरूरी हो। बिल्कुल। कद ओ प्लांट थे लगायो पूरो इस ड्रैगन फ्रूट को, कत्ता बीघा में लगायो, कत्तो इन्वेस्टमेंट के मायने कर्यो है थे? आपां इने 3 बीघा के मां लगा राखी है। आपणो 500 प्लांट लेबा को विचार हो तो बठे बातचीत करी और करी, जब वो मूड बदल गो और आपां 2000 प्लांट लेके आया, अगलो आपां 200 प्लांट बीके ऊपर एक्स्ट्रा भी दिया। अच्छा, विचार करियो 500 को ही? 500 को विचार करियो, 2000 लेके आया। हाँ, और 200 प्लांट। या तो कोनी हुई कि पापा जी तो 2 लाख को बजट काढ्यो और थे दुगुना कोनी, चार गुना करे? पापा जी भी साथ ही आ। अच्छा, ये हाँ, बा मिलजुल के ही बात हुए। तो बीके बाद में आपां ईके मायने, जियां फरवरी के मायने आपणी ईके ऊपर बातचीत चालू हुई, आपां 25 फरवरी ने जमीन तैयार करके और प्लांटेशन आपां कर दियो हो। अच्छा। और तो इको कोई लगाबा को प्लांटेशन को सही वक्त भी हुआ है कि बी टाइम पर ही आपां लगावां, अना ए टेम्परेचर है, ओ मौसम है, ई चीज को आपां ध्यान राख सकां और बी टाइम पर प्लांट है जको ग्रोथ कर जावे? बिल्कुल। जियां एक तो जो मेन टाइम है जको 15 फरवरी सूं लेके 15 मार्च तक को टाइम है। अच्छा। दूसरो है जको सितंबर अक्टूबर को आपणो बढ़िया टाइम है, क्लाइमेट है जको कंट्रोल है। और भैया देख्या इको कोई फिक्स टाइम कोनी, कद भी लगा दियो, लगा दियो जी दिन ही जड़ चाल जाएगी। अच्छा, लगा दे बी दिन ही जड़ चाल जा। अब जड़ चालबा की बात या करां कि थे इन लगाबा को तरीको भी अलग है। आ कुण सी तकनीक है, पहली तो है बताओ थे। इन्ने ईके मायने दो तीन तरीका सूं लागे। अच्छा। इन्ने आपां एक तो जियां सर्कल बना के बीके ऊपर लगा सकां, ऊपर जियां पोल के मायने बेज का कढ़वा के सरिया के ऊपर टायर रख के बीके मायने बाहर काढ दियां, गोल झूमर टाइप में बन जावे। अच्छा। एक ओ है जो इन बोले अपने trellis system. Trailing? Trellis system. Trellis, हाँ। अच्छा। तो ईके मायने काई हुआ कि जमीन कम चाहे और प्लांट ईके मायने ज्यादा लाग जाए, पैदावार अपन ईके मायने ज्यादा मिल जाए। बीमें प्लांट 1 बीघा में लगभग, अपना एरिया के मायने 100-125 जियां पोल आवे तो वो 500, 550 प्लांट लागे। अच्छा। तो बी हिसाब ऊं आपां तो बीके मायने जियां 3 बीघा के आसपास थे देखता आना 1500 प्लांट ही लागता लगभग। हाँ। लेकिन अठे थे 2000 प्लस लगा लिया। 2000 प्लस लगा लिया, 2200 प्लांट ही। और एक भी प्लांट डैमेज कोनी, सारा का सारा बियां का बियां खड़े। अच्छा, जत्ता लगाया बामूं कोई भी समस्या कोनी? कोई भी समस्या कोनी, थे देख सको, जो कम समस्या आई गर्मियां का मायने कोई जियां 15-20 प्लांट सूख्या अपना, तो वह वापस रिकवर होगा। कोई ऊपरों, एक प्लांट ऊपरों भी अगर प्लांट टूट गो ना, अच्छा। तो बीका वापस जड़ चाल के जमीन के मायने चली गई वो। ओ लाग रह्यो है ड्रैगन फ्रूट, थे देखां, थोड़ा क्लोज आओ दिखाणी। हाँ। जियां ओ ड्रैगन फ्रूट लाग रह्यो है, इकी आ जड़ लगा दी थे। ठीक। इक बाद में इन तार के साथ में कनेक्ट कर राख्यो है, छोटी छोटी इक मायने कनेक्ट है, एक दूसरा ने करेड़ा है, तो एक दे या टूटबा आली आ समस्या कोनी आवे इक मायने? बिल्कुल समस्या आवे, इन टाइम टाइम जियां बांधता रहा, अगर कोई टूट जाए तो कोई बात कोनी, वो दोबारा भी दुगुनी स्पीड हूं दोबारा उग आवे। मने या बताओ, ओ तो छोटो सो है। बिल्कुल। और ओ ड्रैगन फ्रूट हाल तो साइज में और जासी, बड़ो बड़ो होसी, हाँ। लटक जासी, कर जासी, तो ब्यूं भी टूटबा का चांसेस तो बड़ा ही है। होवे, लेकिन इत्तो कोनी टूटे जित्तो आपां सोचां। हाँ, कोई बाई चांस कोई टूट जाए तो टूट जाए। अब देख लियो थारे सामने वो है। साइज कतीक जासी हाल ताणी? यो लगभग 400 ग्राम के आसपास है अब। और अभी वो तैयार होगो, जियां जियां अपना फ्रूट, जियां प्लांट की जकी न्यूट्रिशन जकी लेबा की जकी क्षमता बढ़ती जासी, बी हिसाब ऊं फ्रूट को साइज भी बढ़तो जासी। 800 ग्राम तक को फ्रूट उतर सके। अच्छा, ये तो पापा जी तो बता दिया, रिपया की भी बात होगी, लेकिन अठिन महिला शक्ति खड़ी है। हाँ। अठिन मैडम भी खड़्या है घर आला, और अठिन मम्मी भी खड़ी है। आको के सपोर्ट रियो अठिन? लगाण में भी आकी मदद री, खरपतवार है जकी हो जाए तो बीके मायने निकालबा में तीनों जणा सागे इके मायने काम करां। और महीना के मायने 5 दिन के मायने काम कर लिया, वो तो बहुत है आपणे। अच्छा। इससे ज्यादा आपां काम करियो कोनी। ताई जी, सबऊं पहली थाने बतायो कि ड्रैगन फ्रूट की खेती करबा खातर, जियां आगे पिताजी बताया, अणा थाने कांई सोचो कि ड्रैगन फ्रूट हो कुण सो आवे, कदे पहली चाख्यो के खायो के कदे देख्यो भी होगे? ना, कोनी देख्यो मैं तो। अठे खायो। खायो? चाख्यो भी कोनी हो कदे? ना। तो कुण ल्यार खुआयो फिर? तो कुण ल्यार खुआयो? थारे ताऊ पापा जी ल्यार खुआयो। ताऊ जी ल्यार खुआया के? हाँ, भाई खुआयो। तो लगाया पहली खुआ दियो होगे? ना, लगाया पछे खुआयो। अच्छा, पछे। तो थे कियो कोनी के वो कांई लगा रिया हो के ड्रैगन, ड्रैगन नाम भी आवे कोनी, ड्रैगन जाणे कोई रेगिस्तान में उगबाळा और फिर कांटा और दिखे अणा के एक लागसी के, फिर वो छोटो सो कियां लाग्योड़ो दिख्यो अणा भी। मैं कियो कांटा लाग लाग, हाथां में खुटला छुल गया मेरे तो। वो ल्यार खुआओ जणा, जणा ल्यार खुआया। कट लगाया जणा के ठोलिया सूजगा, लेकिन थाने इयां लाग्यो कोनी के वो छोटी सी एक जड़ है रे, ई साबू ही चाल रहा है, जियां आपणे पे के कांई लागसी, ये तो खुद फली हुई ज्यूं लागे है बी साबू देखे ना तो। का के फ्रूट लाग जासी के मन में सोचो तो ये सोची मैं तो। ये सोची मैं कनार लागे लागे बेरो कोनी। कदे इयां तो कोनी सोची के चार पांच पेटी ने लगा देसी। इन्वेस्टमेंट की बात करां तो कतोक लाग्यो? आपणे 4 लाख रुपया लगभग लाग चुक्या। एक प्लांट की कॉस्ट लगभग कत्ती रही? एवरेज 55 रुपया। 55 रुपया एक प्लांट की। लगाई को और पूरो खर्चो बीके अलावा? बीके अलावा तो बाद में जियां बेड तैयार करनू है या ये पोल ही जका आपणे 400 रुपया को एक पोल आवे, सरिया भी आपां एक मां लगा राख्या ही। तो आको भी लगभग 40 का लगभग खर्चो आयो। और जका वायर लगा राख्या ही, पेट वायर बोले, प्लास्टिक को वायर आवे वो, तो वो भी 55-60 किलो एक मां लाग रहा है, 350 रुपया रेट आवे। और हर पौधा ने थे बांध राख्यो है, इन धागाऊं ही बांधो है, जरूरी है? हाँ, क्यासूं बांध दो, लेकिन बांध दो ही टाइम पर। वरना तो ग्रोथ करे कोनी। ग्रोथ करे कोनी, जियां सीधो चालोगो तो ज्यादा ग्रोथ करेगो, बाकी आडो टेढ़ो जाओगो। अब कई बांधण वाला हो रहे हैं, लेकिन म्हे के टाइम मिल रह्यो कोनी, बी हिसाब ऊं बांध्या कोनी, तो बाकी ग्रोथ रुक जा। अब कत्तो टाइम होगो आन लगाया लगभग? अपन ने 18 महीना होगा लगभग। 18 महीना। फ्रूटिंग अब भी स्टार्ट हुई है या पहली भी हो चुकी? एक बार पहली भी हो चुकी, लेकिन वो फ्रूट कम सेट होयो गर्मी का कारण। अच्छा। अब जियां क्लाइमेट है, इके अकॉर्डिंग चाल रही है, तो फ्रूट बढ़िया सेट हो रहा है। अब जको आयो जको तो कुछ ही कोनी, लेकिन जको नई बडिंग आ रही है जकी थे देख सको। जियां आपां बात करां, फ्रूटिंग की बात करां, जियां हो रही है अब, और थे बता रहा कि 18 महीना हूं अब चालू हुई है। आपां नॉर्मली बात करां, जियां पपीतो है कि लगभग 7-8 महीना, 10 महीना बाद में फ्रूटिंग चालू हो जा, 16-17 महीना ताणी फ्रूटिंग दे दे, बीके बाद में 18 महीना ताणी दे दे, 20 ताणी दे दे मान लो, बीके बाद में बीने उपाड़नो पड़े, हटानो पड़े। हाँ। लेकिन इको कांई सिस्टम है, इक मायने की हिसाब ऊं काम करे और ओ कत्ती सालां ताणी फ्रूटिंग देवे बाद में? वो देखो, लगाण के 15 महीना बाद में फ्रूटिंग देणो स्टार्ट कर दे। और लगातार 20 साल तक, जियां बारे तो 25 साल बतावें, लेकिन आपणे इंडिया के मायने अभी लगाया 7-8 साल से ज्यादा कोई ना हुई कोनी। अच्छा। 7-8 साल ज्यादा हूं ज्यादा हुई। मतलब 7-8 साल ही ज्यादा हूं ज्यादा हुई है, लोग चारूं मेर खेती कर रहे हैं। हाँ, हाँ, 7-8 साल जो सबऊं पुराणो फार्म है, मान लियो थे, वो 7-8 साल पुराणो हो, अच्छा। कईं ज्यादा पुराणो कोनी। 12-25 साल तक यो प्लांट चाल रहा है, आपणे भी एवरेज वो ही है। तो 7-8 साल वाला बढ़िया फ्रूटिंग हो रही है। हाँ, बढ़िया फ्रूटिंग हो रही है। बाकी लगभग 1 एकड़ के मायने जियां आपां देखां तो 12-13 टन वजन उतर रहा है। 12-13 टन। टन। एक? 1 एकड़ में। 1 एकड़ में, हाँ। 12-13 टन। बात करां ड्रैगन फ्रूट की, मार्केट में की हिसाब ऊं जावे, की हिसाब ऊं इको मार्केट है, कठे लेर जाणो पड़े, कांई भावां के मायने वो जावे है? ओ जियां आपां आपणी फ्रूट मंडी सीकर है, बठे लेके जा सकां। बठे आपणे कनूं पर पीस के ऊपर वो खरीद्यो जावे। और रेहड़ियां के ऊपर जकी बा आपां देखां तो बठे आपां ने 100 रुपया पर पीस, 125, 150 रुपया पर पीस ताईं भी वो, अच्छा, देखबा ने मिले आपां ने। बारे बात। हाँ, आपणे मार्केट में नॉर्मल सीकर की बात कर रहा हूँ मैं। खुदरा की बात कर रहे हैं कि थोक में मंडी में तो अलग रेट जावे, लेकिन बारे बिके लगभग पीस के हिसाब हूं, और एक पीस 100 रुपया प्लस को ही बिके। 100 रुपया प्लस को बिके। जियां एवरेज जी आ साइज है ना, अगर इसमें कोई जियां 250 ग्राम, 300 ग्राम है तो अगलो 80-90 रुपया तक भी दे दे, लेकिन आ साइज आपणी 400 ग्राम तक की साइज है, तो आ 100 रुपया, 125 रुपया, 150 रुपया तक भी इका ले सके। अच्छा, तो अब फ्रूटिंग स्टार्ट हो चुकी है, लेकिन बात करां अठीन मैडम जी कानी, अब अठीन आ जावां आपां। मम्मी की अर पापा की अर सबकी बात होगी, अब बात है थारी बाकी। ए पहली ड्रैगन फ्रूट को नाम लियो, आपां ड्रैगन कने ही चालस्यां। पहली तो बताओ, ड्रैगन ने देख के डर तो कोनी लाग्यो होगो? नहीं, कोनी लाग्यो। अच्छा, कि ए डिसीजन लियो खेती करबा को, क्योंकि अब घर आला हो तो जणा कई बात पूछनी पड़े कि खेती को नाम लेवणा, सासराला भी दो चार तो सोचे यार खेती करे है कि कोई नौकरी, कोई सरकारी, कोई यान की चीजां देखे। पहली खेती को नाम लेतां नी कांई कियो, पहली तो थारे घर का कांई कियो? नहीं, कुछ ही कोनी कियो, कुछ भी नई चीज करनी चाहिए, नवाचार अपनाएड़ो ठीक ही है। और अब थे की हिसाब ऊं हेल्प करी आंकी? मैं खरपतवार हटवा दियो, कोई और काम हुयो म्हारो, वो बतायो जी हिसाब सूं वो। कांटा गड्या ना रोला तो खूब करया होला के भाई हो, है ना? नहीं, कांटा गड्या ना, ये एक बार तो बोलिया होगा कि भाई कि फ्रूट लागसी कांई आंके, जणा ल्याके खिला दिया और अब लागे ना, अब खा ले से। मतलब लगाया बाद में कांटा गड्या जणा ही ल्यार ड्रैगन खुआयो है, पहली खुआयो भी कोनी है ना? नहीं, पहले देख्या ही कोनी यार। अच्छा। लगाया पाछे देख्या ही। एक नयो तरीको है, नई खेती है, जकी आपणे खटे ही। अब ईकी बात करां, ओ पकेड़ो फल कुण सो है? आपां जियां काटां खावां की हिसाब हूँ, तो बो पक रियो है? हाँ, वो पक रियो है। जणा ल्याओ दिखाणी भी नहीं। आपां भी, मैं भी खास्यूं, मैं भी कोनी खायोड़ो ड्रैगन फ्रूट आज। और आज ही है जकी, आ देखो, काटबा खातर कटर स्पेशल, क्योंकि सीधा तोड़े करे जणा तो कांटा है जका ईके मोकळा। मायने तो रस भी खतरनाक है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल तैयार। देखो, ईके मायने देखो। तैयार होयोड़ो फ्रूट है वो। कतो शानदार। अब पहली तो अठे, ओ एक एक पीस तो द्यो अठीने। थारे ताणी म्हे राखस्यां, बाद में खुआस्यां। मने लागे आज तो सो क्यों लाल पीला हो जासी। ईको कलर, ईका बीज ए अंदर कांई है? ए बीज आवे ईके मायने, ए भी हेल्थ के लिए बढ़िया रहे। इको जो वो फ्रूट है मेन तो जियां वो शरीर के मायने बहुत सी बीमारियां ने कंट्रोल भी करे है और जियां आयुर्वेद का कोई ईके मायने फायदा भी है क्या? फायदा ईके मायने सारा ईका फायदा ही फायदा ही। जियां वो बाहरों जियां स्वरूप दिखे है ना, स्वरूप बताई तो बाहरों तो नाम तो ड्रैगन राक्षस आलो सो दे दियो ईको, हैं? बात चीज है तो वो नाम होवे जका कोई वो। ताई जी किसोक लाग रह्यो है? अब के तो पूरो स्वाद ले रहे हो, देखो नाक के सब क्या स्वाद आ रह्यो है, हैं? पहली तो बताओ टेस्ट किसोक है? बढ़िया है। मीठो है के? मीठो है। मीठो है, खाटो है, स्वाद है। कियान को है? चाख ल्यो। चाख तो स्यां, लेकिन थाने पूछां पहली। हाँ, बढ़िया है। बढ़िया है। अठीन भी पूरो स्वाद ले रहा है, और मैं भी सागे ले ही ल्यां। और मिठास भी एकदम प्रॉपर है अब, मतलब एकदम पकेड़ो फल है फिलहाल। वो जको फ्रूट है, वो हेल्थ लिए सौ बढ़िया इयां है। ईके मायने जियां वो बैड जको कोलेस्ट्रॉल होवे, बिने डाउन कर दे, और कैंसर है, कई प्रकार की कैंसर ही, बाने भी वो, बाका जोखिम ने भी वो कम करे, जियां ब्रेस्ट कैंसर होगी, प्रोस्टेट, यकृत जकी है, बा कांई आपणे लीवर सूं संबंधित है। और जकी डेंगू के मायने कीवी सूं बेस्ट रिजल्ट ईका ही। लगभग हाँ, कीवी की बात करिए ना, अंदर कीवी आलो जियां कीवी आलो जियां टेस्ट है, बियां ही बीज दिखेगा मायने। कीवी थोड़ी खट्टी खट्टी आवे और ओरिजिनल तौर पर लादे भी कोनी आपणे अठे। के ब्रो कद की पैक हुयोड़ो और वो छोटो सो 3 पीस को डब्बो आवे एक। बिल्कुल, बिल्कुल। अर बीका भी रेट 150 के आसपास लाग जावे। और वो है जको जियां आपणे इम्यूनिटी सिस्टम है जको बूस्ट करे, बढ़ावे बढ़िया। और ईके मायने ईकी जकी न्यूट्रिशन वैल्यू है ना, बा बहुत ही हाई है। अच्छा। ईके मायने जियां calcium, magnesium, phosphorus, vitamin B, vitamin C और फाइबर, फाइबर पावर हाउस भी इने बोले हैं। फाइबर पावर हाउस। हाँ। आज आपणे कन फ्रूट है जको ड्रैगन फ्रूट कोनी, फाइबर पावर हाउस। फाइबर की बात करां तो आपणे डाइजेशन के लिए सबसे ज्यादा काम है जको फाइबर ने लियो जावे। बिल्कुल, बिल्कुल। फाइबर है जकी आपणे पाचन की जकी क्रिया है बिने बढ़िया बनावे वो। अब अत्ती थे खेती करी है 3 बीघा की लगभग, तो ईके पैदावार की जियां 4 लाख रुपया को थे इन्वेस्टमेंट करियो, पैदावार की कत्ती को उसका ईके मायने? पैदावार ई साल आपां लगभग 5 सूं 6 क्विंटल फ्रूट लेवांगा ईके मायने। और जियां लगभग 4 साल तक लगातार वो बढ़तो जावेगो, आगली साल है, इयां करता करता वो चौथी साल आपां ने लगभग 6 सूं 7 टन के बीच के मायने पैदावार देवेगो। 6 सूं 7 टन? हाँ, मतलब 70 क्विंटल। अच्छा, 70 क्विंटल के आसपास। और 70 क्विंटल की लगभग कॉस्ट मानां तो कत्ती हो जावे लगभग? अब थे लगा लियो थारे हिसाब हूँ, तो मैं मार्केट रेट थाने बता दी, मार्केट लेकिन लगभग आइडियो थे सोचो ये भी 6 सूं 7 लाख रुपया आराम से। अर सबऊं बड़ी बात है ताई जी, आपां गेहूं बावां हां, बाजरो बावां हां, गंवार बावां हां, या कोई भी फल फ्रूट है, मिर्ची भी बावां हां, तो मिर्ची भी एक बार लगा दी तो 2 महीना पैदावार ले ली, बीके बाद में हटाणो पड़े और दोबारा लगाणो पड़े। अब 20 साल ताणी न तो ईकी लावणी करनी, न कीं और करनो, और सगळो एक बार लाग्यो लगायो काम होगो। करनी है ना, घास उपाड़नो पड़े। ओ घास बीचलो तो, ओ तो उपाड़नो पड़सी, लेकिन ई खातर तो काम कोनी करनो पड़े ज्यादा। हाँ, ई खातर कोनी करनो पड़े। हैं, आपां बात करां जकी खेती की कर रहे हैं आपां, जणा लगभग खेती में आ ई है कि हर साल, साल के मायने चार बार तो बीकी बा केर करो, एक बार निनाण करो, एक बार बुआई करो और एक बार बे चीजां, ये सारी चीजां है जकी ईके मायने कोनी हुए। हाँ, वो एक बार काम कर दियो जी। अब आ दिख रही है तने लाइन, ईके मायने आपां बांध बूंद के बिल्कुल रेडी कर दी। अब इका मायने अपन कोई कटाई छटाई तो इका मायने टाइम सूं करनी पड़ेगी, खाद खूद बे चीजां देणी पड़ेगी, अपन गोबर की खाद इका मायने मेलणी पड़े, बाकी। अच्छा। और और कोई खाद कोनी? और कोई फर्टिलाइजर देबा की जरूरत। थे भी कोनी दियो के कुछ भी? हाल ताई कुछ ही कोनी दिया आपां। सिर्फ गोबर? गोबर की खाद आपां चार सूं पांच बार इका मायने दे चुके हैं। बढ़िया आपां तैयार करेड़ी खाद है जकी कोई कंपनी वाला तैयार करें, बठे बां कनूं मंगावां गोबर की खाद। तो आपणो ओ क्षेत्र है, इयान को कोई वो बोल्या करे ना प्रोडक्ट कोनी जको आपणे हुए कोनी। मतलब आदमी हिम्मत आलो होणो चाहिए, हिम्मत करी जणा देख लो ड्रैगन फ्रूट जको केवे है के अमेरिका के मायने हुए, वियतनाम में हुए और आपणे साउथ की साइड में हुए, लेकिन ओ आपणा आ माटी का धोरा में भी हुए, शेखावाटी में। इको ड्रैगन फ्रूट नाम क्यों पड़्यो पहली तो? वो डिजर्ट प्लांट है, जणा इको ड्रैगन नाम पड़्यो। डिजर्ट मतलब वो जको रेगिस्तान को एरियो है, हाँ। और लागे भी बी हिसाब ही है, कांटा वांटा देख। हाँ, क्योंकि आ है थोर की वैरायटी है, कैक्टस आवे बी की वैरायटी है। अब थोड़ो सो मैं खाबा को आनंद ले लूं। थाकड़ो कठे गयो? मैं खागा। इतनी देर कोनी लगा। कणा चेप दियो। तो आज की जकी आधुनिक खेती है, अगर किसान चावे तो कुछ भी कर सके, लेकिन कुछ बातां को ध्यान राखर, बा ई बात है, मेहनत करनी पड़े। कांई केबो चाहो आज के किसान ने, जका आधुनिक खेती, जका पुरानी खेती के लाग रहा है पैदावार, अब पुरानी खेती थे भी कर रहा हो, लेकिन बत्ती की जरूरत है आपणे, और घर के मायने जतो सामान आ जावे बत्ती लगभग। देखो, जका नया किसान ही, ज्यादातर तो जका युवा ही, जका भाई नौकरी की तलाश में 10-12 हजार रुपया की कठिन नौकरी करे हैं, तो बाने जका घरां बाका अगर 5 बीघा भी जमीन है तो वे बढ़िया बीके मायने करके खा सके, बीके मायने बाने नवाचार अपनाने की जरूरत है। बिल्कुल। और जकी परंपरागत खेती है ना, बीने कम करो, और जको नवाचार है, नई टेक्नोलॉजी की जकी खेतियां हो रही ही, बाके ऊपर थोड़ो ध्यान देने की अपन जरूरत है अबार। तो बिल्कुल ओ हो ड्रैगन फ्रूट, अर ड्रैगन फ्रूट हो रियो कठे? आपणो गांव अठे शेखावाटी सीकर को कुशलपुरा, अर कुशलपुरा के मायने ड्रैगन की खेती करी जा रही है। अर आ जोड़ी मम्मी अर बेटा अर बेटा की बू, तीनां की आ जोड़ी है जकी ड्रैगन फ्रूट की खेती करबा लाग रही है। और बा किसानां के लिए वो मैसेज है, जका केवे है के आ ल्यो मैं तो बाजरो बायो और बो भी हुयो कोनी, आ ल्यो मैं तो गुवारी बाई अर बा भी हुई कोनी, बे तो निनाण आला है, लावणी आला ही सामने आगा, तो बा बहुत कुछ अलग है जको कर सके। और सबऊं ज्यादा जरूरत है मोटिवेशन की बच्चा ने, का हाँ थे कर सको, क्योंकि सबऊं बड़ी बात तो आ है का आपणे लोगां की सोच यान की होगी कि खेती तो करे है, छोड़ की कोनी करे, हाँ, बिल्कुल। खराब होतो फिरे। हाँ, तो खेती है जकी आपां नई टेक्नोलॉजी और जकी माने जी नई जकी यावणी वैरायटी है जकी को अपन बढ़िया उत्पादन मिले, बियावणी आपां चीज आपां इजा करां हां तो अपन बढ़िया रिजल्ट देखणा ने मिलसी। बिल्कुल। तो ड्रैगन फ्रूट की खेती और कोई जानकारी लेणी हुए, कोई भी कियावणी भी, तो कुशलपुरा गांव के मायने हीरालाल जी को नाम है और गांव को नाम बताई दियो, सन ऑफ ओम प्रकाश जी दीवा। ओम प्रकाश जी दीवा, एड्रेस आको कुशलपुरा है। अर आन पूछ भी सको अगर कोई जानकारी, हाँ, कोई लेबो चाहो तो। बिल्कुल, पूरी जानकारी देवांगा। अगर अगलो लगाबा को इच्छुक है तो आपां बीने इससे संबंधित बीका कोई भी प्रॉब्लम आवेगी तो आपां बीने पूरी जानकारी, बीकी पूरी हेल्प करांगा। बिल्कुल। तो राम राम, धन्यवाद।